माँ, के हो गया फिर? ईब ले लो दवाई। अजै इतनी लेट हो थे तो खुद ले लेते। हाय बेटी, आज न्यू कुकर बोले है? और के, ठीक कहूँ सूं। एक तो सारा दिन इतना काम करो और फिर भी कोई कदर नहीं। ले, या तो गई। ये भीतर जाके इसकी सासू नै और ताती कर आऊं। घणा लाड प्यार सै ना दोनों सासू बहुआं में। अणके जूत नहीं बजवा लूंगी इतने मन्नै के चैन आवैगा। हो लिए के जी तैयार? हाँ, हो लिया तैयार तो। या सामान की लिस्ट सै, सांझ नै आते टाइम ले आइयो। ठीक सै, ले आऊंगा। अरे मैं जा हूँ, लेट हो रहा हूँ, अर माँ का ख्याल राखी जाइए, ठीक सै? ठीक सै, आप माँ की चिंता ना करो, वो मेरा काम सै। हेलो। हाँ। न्यू करिए, सांझ आली धार तू ही काढ लिए आज। मन्नै तो के बेरा वार हो जा खेत में आंदी। कोई बात नहीं, सांझ आला तो मैं कर दूंगी, बस दिन में थोड़ी बिजी रहूंगी। क्यों, दिन में कित बॉर्डर पर जाएगी तू? आज तो बॉर्डर रामफल के घर नै मनाणा सै। अच्छा, रामफल के घर में के सै इसा? सांझ आए पाछै टिकाई तै बैठ के बताऊंगी सारी बात। ओहो, म्हारे घर में तो तू ही जी न्यूज और आज तक हो रही है। ये बड़े बड़े चैनल भी जरूर खबर छोड़ देते होंगे, पर इस गांव की तू एक एक खबर रखे है। फिर तन्नै तो गर्व महसूस करना चाहिए, अखबार के रुपये बचा रही सूं। ओहो, रहने दे तू। ठीक सै, मैं जा हूँ। ठीक सै। सोनिया ए, ए सोनिया, ए बेटी, तेरा काम निपट गया तो मेरे धोरै आ एक बै। हाँ माँ जी, के कहो थे? ए बेटी, मैं न्यू कहूँ थी, जै तेरे धोरै टेम हो तो मेरे पैर दाब दे थोड़े से। ले माँ, इब दाब दूँ सूं, इसमें टाइम होण की ना होण की के बात सै? हे बेटी, मन्नै सोच्या कोई जरूरी काम लाग रही होगी। कोई बात ना माँ, तू मन्नै बता दिया कर जो भी काम हो, मैं कर दूंगी जो मेरे पे बनेगा। हे बेटी, राम करे तेरे वर्गी बहू सब नै देवे, मेरी बहुत सेवा करे तू। कोई पाछले जन्म में अच्छे कर्म करोड़े हैं, उसे का फल मिल रहा है मन्नै। माँ जी, इतना फर्ज तो मेरा बणे ए सै, अर बुढ़ापे में आपकी सेवा मैं ना करूंगी तो कौन करेगा? हे बेटी, बहू तो औरां के भी आ री है, फिर जितनी मेरी सेवा हो है ना, गाम में किसे की भी ना होंदी बेटी। आ गया के तू? हाँ, आ गया। तन्नै के चाहिए था, बता। कुछ ना, तू गाम में न्यू ए हांडी जा, तन्नै बेरा भी सै के हो रहा सै? के? तन्नै कुछ ना बेरा? ना, मन्नै तो ना बेरा। आज गाम में तकड़ी लड़ाई माची सै। किसका के हो गया? रामफल की बहू परसों मन्नै गाळां देवे थी, आज उसके लोग नै खूब समारी सै। क्यों, किस बात पे? मैंने कान भर दिए थे उसके लोग के, बढ़िया रहा, खुराक मिल गई उसनै। तू क्यों लोगां के लठ बजवाया करा? तन्नै के स्वाद है इन बातां में? स्वाद के था, मेरे तै बहुत गाळ बकी थी उसनै, उसनै भी तो बेरा लाग्या मैं चीज के सूं। तू जा, न्यू कर, रोटी ल्या दे मेरे खातर। ले आऊं सूं। माँ, ठीक सै? आ गया बेटा, ठीक सूं। सही बार में के भी दर्द सै? ना बेटा, सोनिया नै 1 घंटा पैर दाबे हैं जी, पाछै चैन सा हो रहा है। चलो माँ, या बात भी बढ़िया सै। हाँ बेटा, आ रहा था, क्या सै, मुँह हाथ धो के किमे खा पी ले। ठीक सै माँ। सोनिया। आ गए जी? आ गया। जो आप तै सामान कही थी, वो ले आए? अरे यो पकड़ तेरा यो झोला, इसमें वो सारा सामान है जो तन्नै मंगवाया था। अर पर्ची भी इसका मैं है, मिला के देख लिए, कदे कोई सामान रह गया हो, अपनी तसल्ली पक्की कर लिए। कोई ना जी, सामान तो मैं पाछे मिला लूंगी। आप बैठो, मैं आप खातर पाणी ले आऊँ हूँ। ठीक। सुणै है के? हाँ, के कहो थे? अरे वो रामफल की बहू मिली थी मन्ने। अच्छा, रोती होगी फिर थारे आगे अपना दुखड़ा। और के, तू क्यों करया करे ऐसा काम? तन्ने उस दिन उसका लोग भड़का दिया, रामफल ने तगड़ा रिमांड लिया उसका। सही करया फिर वा, अणे कर्मा जोगी सै वा, बढ़िया सै उसके हाथ टूटे तो। तू मेरी बात कान खोल के सुन ले, आगे तै किसे का घर तोड़न का काम नहीं करेगी। इसा तो मन्ने कुछ ना करया अक उनका घर टूट जा। मैं तन्ने लास्ट बार समझाऊं हूँ, जे आगे तै किसे की शिकायत आगी ना, तो तेरी देही बता दूंगा। ठीक सै, मैं ना करूँ आगे तै इसा काम। हाँ, मन्ने बेरा है, तेरी रोटी हजम कोनी हो जब तक तू किसे कान ना भर ले। बस इबे, कह तो दिया, आगे तै कोनी करूँ इसा काम। देख ले, तू खुद ने सुधार लेगी ना, तो तेरे खातर अच्छा रहेगा। और सुन, कपड़े ल्या दे मेरे, मैं नहा के आऊँ इब। ठीक सै, ल्याऊँ सूं। या रामफल की बहू भी ना, बेरा सै मन्ने, मीठी मीठी बात करके भुला लिया होगा। कोई बात ना, फेर फंसेगी। लो जी पाणी। ले। ले, तन्ने यो काम तो बढ़िया कर दिया, माँ के दर्द में पैर दाब दिए। बता, मैं ना दाबूंगी तो कौन दाबेगा? बढ़िया ही बात सै, माँ बाप की सेवा करनी चाहिए। हाँ, जिनकी वजह तै आज हम दुनिया में सां, जब उनके दुख में काम ना आए, तो म्हारे जन्म लेण का के फायदा? आजकल आली बहुआं के ये विचार कड़े रह रहे हैं। अरे मैं तो बहुत खुशनसीब सूं जो तेरे जिसी घरआली मिल रही है। बस बस, घणी तारीफ मत ना करो, टोक लाग जाएगी। सुणो के जी? हाँ। माँ ती चा दे आओ। ल्या, दे आऊं। अर आके आप भी पी लियो। ठीक सै। माँ, के बात, इब खड़ी ना होई सा? ले चा पी ले। बेटा, मेरी तबीयत घणी खराब सै। के बात, किमे दुखै सै के? बेटा जनक, सारी पिंडी भड़कै है, अर शरीर ताता बड़ा जमा। माँ, तेरे तो बुखार हो रहा सै। चल खड़ी हो, डॉक्टर के ले चालूंगा। बेटा, मेरे पे तो हाल्या ही ना जावे। ले माँ, पहले या चाय पी ले तू एक बार। ले खड़ी हो। ले तो। ले, चाह के घूंट मार, अर फेर तन्ने डॉक्टर के ले चालूंगो। ठीक सै बेटा। सोनिया, ए सै के घरां? हाँ जीजी, घर नै सूं, आजा। आए बेबे, तेरी सासू ना दिख रही। सासू बीमार हो रही सै, जा रहा तेरा देवर डॉक्टर धोरै दिखाण। अच्छा, तू भी दो घड़ी आराम कर लिया करे, सारा दिन काम कै लागी रह सै। ए जीजी, के करूं, कल्ली काम करण आली होगी अर कुछ ना कुछ चलता ही रहे। ए, इब तो बैठ जा थोड़ी देर, इस बहाने दो बात भी हो जाएंगी और तन्ने थोड़ा आराम भी मिल जाएगा। ए ठीक सै बेबे, चल आजा बैठ जा। चा बना दूं तेरे खातर? ए ना ना, पहले गर्मी बहुत हो रही सै। ए पाणी ल्या दूं? ए तू रहण दे, पाणी तो मैं पी के आई सूं। बस तू धोरै बैठ के सुख दुख की बतला ले, वाए बहुत सै मेरे खातर तो। अच्छा ठीक सै, नू बता के ज्ञान सै तेरा? जेठ जी ठीक सै? घर परिवार बढ़िया? हाँ ठीक सै, उसका के बिगड़ै था, लगा रह सै सारा दिन खेत में माटी गेल माटी होण नै। ए बेबे, थाम ठीक सो, थामने काम भी बांट राख्या सै। और के जीजी, लड़ाई झगड़ा आली कोई बात है ना, वो अपना काम करे सै अर मैं अपना। चलो बढ़िया सै, घर में सुख शांति बनी रहनी चाहिए। ए फिर ताम भी बांट लियो ना काम में, किमे तू कर लिया कर अर किमे तेरी सासू। जीजी, मेरी सासू पे कित काम बणे सै, अर तन्ने बेरा है, वा ऊं भी बीमार रह सै। ए बेबे, सारी सासू एक सी हो सै, काम का नाम पे इनका नू ही दस्त लागे रह सै। ना जीजी, इसी बात ना सै, मेरी सासू इसी कोन्या। ए तू इबे नई नई सै, ज्यां करके तन्ने नू लागे सै, थोड़े दिनां बाद तेरी आप आँख खुल जाएंगी। नू सै बेबे, ठीक काम चाल रहा सै, मन्ने कोई दिक्कत ना सै। फिर तू दिक्कत होण की बाट देखेगी के? आगे जाके कोई दिक्कत ना होए, इस करके कुछ काम पहले कर लेने चाहिए। जीजी, जब दिक्कत होगी ना, जब की जब देखी जागी। ठीक सै बेबे, तेरी मर्जी, जिस तरह तेरा जी करे उस तरह कर ले। मैं तो एक भाण होण के नाते समझाऊं थी, बाकी मन्ने तेरे तै ज्यादा दुनियादारी देख राखी सै। कोई ना, जब इसी बात होगी ना, जब तेरी बात पे गौर करूंगी। ठीक सै, मैं तो चालूं सूं, डांगरां नै घाम आ रहा सै, पाणी प्या के भीतर बांधणे सै। ठीक सै। या जो कह के गई है, इसा तो मैंने कदे सोचा ही ना। ले माँ, बैठ उरे। अरे ये दवाई टेम पे ले लिए, मैं भीतर दूं सोनिया नै। ठीक सै बेटा। हाँ, लेट जा इतने। अरे। सोनिया, सोनिया। हाँ जी। ले, ये माँ की दवाई है, संभाल के धर दिए और टेम पे देती रहिए, ठीक सै? ठीक सै, दे दूंगी। और मैं खेत कान जा के आऊँ, कदे वो डांगर ढोर बढ़ रहे हो, और माँ नै अकेली ना छोड़िए, ठीक है? ठीक सै। ख्याल रखिए। ठीक काकी, ठीक सै के इब? हाँ, आ जाए बहू, ठीक सूं इब तो। पहले तै सै आराम। अर वा सोनिया कित गई? ये सारी बीमारी में भी आपने एकली क्यूकर छोड़ सके सै वा? ए वा घेर कानी गई सै, के करे, वा एकली सै, घणे काम हो ज्या सै। काकी, जब बुरा ना माने तो एक बात बताऊं? हाँ बता, के बात सै? या जो थारी बहू सै ना सोनिया, या जब भी घेर में जा सै, काम तो हो सै 1 घंटे का, अर खराब करके आवे सै 2-2, 3-3 घंटे। उस रामफल की बहू गेल बतलाई जा सै। अच्छा, ना बेबे, मन्ने तो ऐसा कुछ ना लागे। ए काकी, तेरे गेल तो वा मीठी बन के रह सै, अर रामफल की बहू आगे तेरी बुराई करे सै। एक दिन नू कह थी, अक बूढ़ली किम्मे काम ना करदी, बीमारी का बहाना लेकर पड़ी रह सै। ना शालू, म्हारी बहू इसी ना है, मेरी तो वा खूब सेवा करे है। ए काकी, सेवा तो वा आगा आगा करे सै, तेरे पाछे तो नरी बुराई करे सै। मन्ने तो अपने काना तै सुन राखी सै। अर एक आधी बै तो मेरे आगे भी करे थी, पर मन्ने तो साफ साफ कह दी, मैं कहा, देख जीजी, मेरे आगे अपनी सासू की बुराई नहीं कर देगी। अच्छा ए, जे सच में इसी बात सै, तो आज छोरे आगे बताऊंगी। आज तो या बुराई करे सै, आगे आगे बेरा नी के करेगी, इस घर नै बसण देगी कि ना बेरा नी। देख काकी, मन्ने तो तेरी मेर आई, चाहे तो ये सब बता दिया, ना मन्ने के पड़ी सै। ठीक सै, जै या ए बात सै ना, तो आगे तो ध्यान रखूंगी। वा कित जावे सै, किसके धोरे खड़ी होवे सै, के बात करे सै। देख री काकी, मेरा नाम तो ले ना दिए, अक यो सब मन्ने बताया सै, ना फिर वा मेरे गेल भी लड़ेगी। ए ना ए, मैं क्यां नै बताऊं थी। ठीक सै काकी, मेरो तो एक जरूरी काम याद आ गया, मैं तो चालूं सूं, देख लियो तम। हाँ, ठीक सै बेबे। सोनिया, ये क्या करण लाग रही सै? कुछ ना बेबे, ठाण बाहरू थी। ये तू इतना काम क्यों करया करे? और कौन करेगा? काम तो करना ही पड़ेगा। ये इतना भी ना होया करे, अक सारा दिन काम में बावली होई रहे। बहू और भी सै गाम में, पर तेरे जितनी बावली कोई ना देखी। एक काम करण ते कौन बावला होया करे? एक काम ते तो ना, पर एक तो काम करो और फिर कोई नू भी ना मानदा कि तू काम करे सै, तो फिर के फायदा उस काम करण का? क्यों, कौन कहे मैं काम ना करती? ये तेरी प्यारी सासू ही कहवे थी। तू सच्ची कहवे है? ये मन्ने झूठ बोल के के मिलेगा, पर मेरा नाम तो लिए ना। तेरा नाम ना लेती, पर या बात मेरे जचे तो कोन्या। ए बेबे, जै मेरे पे भरोसा हो तो मेरी बात मान लिए, और ना हो तो तेरी मर्जी सै, बाकी मैं तो तेरी भलाई की कहूँ सूं। ठीक सै, मैं जाऊँ हूँ। ए, इबे जाके के करेगी? चल बैठ, बोल बतलावांगे थोड़ी देर। बेबे, मन्ने काम बहुत सै, घरां जाके लत्ते भी धोणे हैं और मेरी सासू के पैर भी दाबणे सै। ए, आग ला दे इस काम के, सांस तो ढंग तै ले लिया कर तू। बेबे, बात तो तू ठीक ए कहवे सै, मन्ने तो इस काम के चक्कर में सांस लेण की फुर्सत ही नहीं। ए, ये सारी सासू एक सी हो सै, और जब टेम रहते तन्ने इस पे काबू नहीं पाया ने, तो आगे तेरा जीणा हराम कर देगी। जीजी, सबका अपना अपना स्वभाव हो सै, अर मैं अपनी तरफ तै इसा कुछ ना करूं। जै मेरी सासू नै किमे करया, तो घाट मैं भी ना घालूं। ए तो तन्नै फालतू में लड़न की कौन कह सै? ठीक सै, आज के बाद तेरी बात पर गौर करूंगी। और के? ठीक सै, मैं चालूं हूँ। हाँ ठीक सै जीजी, जा ना, फिर तू नू कहेगी अक फालतू मेरा टेम खराब कर दिया। ना, इसा किमे ना कहूँ। देख्या, आज मेरी बातां नै किमे असर करया सै इस पै। ये सोनिया बेरा नी कड़ै रहगी, कई ये बाहर ला दी। मेरी दवाइयां का भी टेम हो रहा था। आए सोनिया बेटी, किमे घणा टेम नी लाया ई घेर में? माँ जी, आज घणा काम था। बेटी, न्यू भी देख लेंदी अक मेरी दवाइयां का टेम हो रहा है। माँ, के हो गया फिर? ईब ले लो दवाई। अजै इतनी लेट हो थे तो खुद ले लेते। हाय बेटी, आज न्यू कुकर बोलै है? और के, ठीक कहूँ सूं। एक तो सारा दिन इतना काम करो और फिर भी कोई कदर नहीं। तेरे तो आज रंग ढंग ए बदल रहे हैं बहू। मन्नै लागै गाम आली बहुआं का रंग तेरे चढ़ लिया। बात नू सै, थोड़ा बहुत काम तू भी कर लिया कर, सारा मेरे पै ना बणै। ए मैं काम नै कद नाटी, जै मैं बीमार ना हूँ तो तेरा हाथ जरूर बटवाऊँ हर काम में। पर इतनी भी बीमार ना सै कि उठ के माणस एक गिलास पाणी भी ना ले सकता। मेरी गेल्यां माथा तो मारै ना, जा मेरी दवाई ल्या दे, ले लूंगी। यो के ढंग होया दवाई देण का? पाणी कौण ल्यावैगा? उठ के आप ले ले, मेरे बस का ना है पाणी देणा। अर थक री सूं काम कर करके, घंटा एक घंटा आराम करूंगी। आज के सांप लड़ गया इस बहू के। वैसे वाली बात साची सै, या लोग दिखेवा सेवा करै हैं, भीतर में तो काला सै। पाणी कोनी देगी, ये गोले पकड़ाएगी। पाणी भी उठ के लेणा पड़ेगा आज तो। रे, क्यों हो गया? किस तरह भुंडा मुंह बनाए बैठी है? कुछ ना होया। रे, कुछ तो होया होगा, बता दे फिर। वाह तेरी माँ, सारे गाम की लुगाइयां आगे मेरी चुगली करती हांडै सै। हैं? के कहवै सै तू? माँ ऐसा ना कर सकती, अर मेरे ना जचती कि गाम की लुगाइयां माँ तेरी चुगली करती हांडेगी। मन्नै घणी लुगाइयां पै सुण ली या बात, एक आधी की तो टाली भी जा। गाम की लुगाई घणी बात ना मान्या करें, ये एक दूसरे के घर पड़वाती हांडै सै। मन्नै घणे बै इग्नोर कर ली गाम की लुगाइयां की बात, पर यो डेली का काम हो गया। देख, मेरा तो दिल मानता ना, अर फिर भी तू कह है ना, तो मैं माँ ती बात कर ल्यूँ एक बार। अच्छी ढाला समझा दिए उसनै ना, मेरे तै बुरा कोई ना होगा। बस बस, घणी ताती तावली ना होवे, सीळी हो जा, करूँ हूँ मैं बात। माँ। हाँ बेटा। एक तबीयत ठीक सै? हाँ बेटा, सै आराम। दवाई दुवाई टाइम पे लेती रहा करिए। हाँ, लेऊँ तो सूं। माँ, आज तेरी सोनिया गैल के अनबन होगी? कुछ ना बेटा, वा घेर में तै लेट आई थी अर मन्नै दवाई लेणी थी। मन्नै न्यूए कही थी, बेटी थोड़ी जल्दी आ जांदी। तो फिर उसने के कह्या? वा तो बाहर तै पढ़ी पढ़ाई आई थी, आंदे मेरे सिर पे चढ़ गई। न्यू बोली, खुद उठ के ना ले गई दवाई, उल्टी सीधी बोलण लगी मन्नै। माँ, तू फिर भी बड़ी है अर समझदार है, थोड़े बहुत स्याणपत्ती काम ले लिया कर। आज तै पहले सब कुछ ठीक ठाक था, आज ऐसा क्यों हो गया? कुछ ना बेटा, मन्नै तो न्यू लागै कोई गाम की लुगाई पढ़ाण लाग गी इसनै, या लुगाइयां में बैठण लाग गी आजकल। माँ, मैं तो थमनै दोनों नै कहूँ सूं, घणी बाहर की लुगाइयां की बातां में ना आया करो थम। ठीक सै बेटा, आगे मैं तो ऐसा कोई काम नहीं करूँ जिसतै घर में कलेश हो। ठीक सै माँ, मैं अभी ड्यूटी पर ती आया हूँ, ले नहा धो ल्यूँ हूँ, कर आराम। हाँ बेटा, तू भी थक रहा है। ले, या तो गई। इब भीतर जाके इसकी सासू नै और ताती कर आऊं। घणा लाड प्यार सै नै दोनों सासू बहुआं म्ह। अणके जूत नहीं बजवा ल्यूंगी इतणै मन्नै के चैन आवैगा। अरे काकी, ठीक सै के इब? ए, आजा सल्लू, बैठ जा। ठीक सूं इब तो। काम काज किमे बण जा सै के नहीं? ना, काम धंधा तो कोनी बणा इब। बेरा नै, मन्नै तो सोनिया के मुंह तै न्यू सुणी थी, अक तू जमा ठीक हो रही सै। अर बोला ध्याई मस्ताई, काम कै हाथ को लावै नै, खाट पे बैठी रोटी मिल जा सै, ऐश हो रही सै भुंडंगड़ की। हाय, म्हारै सोनिया न्यू बोली, या बहू हाथ तै लिकड़ ली सै। शालू, तेरी बात ठीक लागी मन्नै। मैं तो काकी ठीक ए कहूँ सूं, गलत तो मन्नै कदे कह्या ए ना। जै मैं तेरी बात पहले मान लेंदी, तो मन्नै आज यो दिन देखणा ही कोनी पड़ै। इसकी पहले लगाम कस ल्यूं मैं। इब तो या बिना लगाम की घोड़ी हो ली। हाँ, आज खींच के लिए उसनै। हाँ, आज तो उसके कान करड़े करने ही पड़ेंगे। ठीक सै काकी, मैं तो चालूं सूं। एक बार रणधीर की बहू बुलावै थी, बेरा नै के काम सै उसनै। हाँ, ठीक सै भी। भाभी, आज उरै नै क्यूकर आणा होया? स्याणा कुछ ना, मैं तो थारी माँ का बेरा लेण आई थी। अच्छा। माँ। हाँ बेटा। या मेरी भाभी के करण आई थी आज उरै नै? आज के, या तो डेली आवै सै। ठीक सै या बहू, आंदी जांदी मेरा हाल पूछ ज्या, अर गाम में के चल रहा है, सारी बता ज्या। माँ, तू न्यू क्यों ना कहंदी कि हम दोनों आड़ै बैठ के गाम की चुगली करां सां? अरे, इसा कुछ ना सै, जो या बहू बात बतावै ना, वा सारी साची पावै। माँ, तू होली बावली, तेरी उम्र होली 60 तै पार है, अर तेरा दिमाग चलना हो लिया बंद है। मन्नै तो इसा ए लाग्गै सै। इन बातां नै तो छोड़, तू भीतर जा, रसोई में रोटी धरी है, अर खा ले। माँ, सोनिया के आए पाछै खाऊंगा। उसके भरोसे खा लिए परोंठे। क्यों? क्योंकि 2 घंटे तै पहले आ जा तो मन्नै कह दिए। माँ, कोई बात ना, बाट देख लूंगा मैं इतनै। वा तेरी मर्जी भाई। शालू, शालू। कित चली गई बेरा ना, रोटी टुक्का भी पो राख्या सै अक ना। कित चली गई तू? रणधीर की बहू धोरै गई थी। मोदी तै भी ज्यादा दौरे करे आजकल तू। उसनै दरी चढ़ा राखी थी, वा तुड़वाण गई थी। ठीक सै, जल्दी ही रोटी ल्या दे, फेर बैंक में जाणा मन्नै खात लेण। ठीक सै, ल्याऊं सूं। तो माँ, इब तो ठीक सै आसम तेरी? अरे ठीक सूं। गोली दवाई ले ही रख्या कर। हाँ। आ गई तू, बड़ी तावली आई। के हो गया जी, किमे काम मैं तो करके आई होंगी। देख ले बेटा, देख ले, तू अपणी आँख्यां तै, फेर पाछै मेरा खोट काढैगा। देख ले। माँ सही कह्या करती, कई कई घंटे घर तै बाहर रहण लाग गी, बेरा किस धोरै क्लास लगाण लाग गी। मैं तो कित्ते क्लास ना लगाती, थाम दोनों माँ बेटा का किमे ज्यादा ए शक हो रहा सै। तेरे किमे ज्यादा ए जबान नहीं चालण लाग गी। जनक बेटा, इब्बे तो टेम सै, जै तन्नै ना समझाई ना या, तो पतंग की डोर हाथ तै छूटण आली सै। मैं इसा कुछ ना करती, जिसी जिसी थाम मेरे बारे में बात करण लाग रहे सो। मन्नै इसा लागै तू तेरी माँ के बहकाए में सै। तू बता ना किसकी बहकाई होड़ सै? रुको थम, मन्नै न्यू बताओ, अपणे घर में कौण कौण आवै सै इबे? अरे कोई ना, मेरे धोरै तो वा ए आवै, शालू, योगी आली बहू। तू और बता, तेरे तै किसनै के कही सै? मेरे तै भी शालू नै ए कही सै, जो कही है कि तेरी सासू तेरे बारे में न्यू न्यू बोलै है। थारे किमे समझ में आई? के? वा मेरी भाभी तेरे बारे में माँ नै भड़का जा है अर माँ के बारे में तन्नै भड़का जा है। थम दोनों अपणी जगह में ठीक सो, ना माँ नै तेरे तै किमे कही अर ना तन्नै माँ के बारे में किमे कही। हाँ बेटा, या बात तो मन्नै सोची ए कोनी। और के, या बात तो आप ठीक कहो सो। चालो उनके घर नै चालांगे उलाहणा देण। तू रुके, मैं करके आऊँ योगी तै बात एक बै जाके। ठीक है। मन्नै सारा बेरा लाग गया है, तू अपणी इन टुच्ची हरकतां तै बाज ना आवै। मन्नै किमे ना करया। इनका भी रोला सा हो रहा है। अड़े खड़े होके सुणूं, के बात सै? यो सारा गाम झूठ बोलै है के? तू सारे दिन लोगां के घर पड़वाती हांडै है। रामफल हर का खूंड तन्नै बजवाया, रणधीर की बहू नै आज उसकी सासू पीट दी, अर जनक हर के तू लड़ाण ला री सासू बहू नै। मतलब मेरा अंदाजा बिल्कुल सही था। सोनिया अर माँ में आग लगाण की कार्रवाई इस सालू नै करी है। नू लड़ लड़ के मरेंगे तो बस की ना सै मेरी। अच्छा, रुक, तू नू नहीं मानै, तन्नै मैं बताऊंगा। बहुत दिन हो रही है तन्नै। हैं? हैं? छोड़ दो मन्नै। रे, क्या हो गया? क्यों भाभी का मारण लाग रहा सै? रे मन्नै या इस गांव में ना रहण दे, लोगां के कान भरण की इसकी गंदी आदत सै। ना देवर, मन्नै ऐसा कुछ ना करया। भाभी, कितना झूठ बोलेगी? इस्से बात का उलाहना लेके आया हूँ मैं भी आज। ले, सुण ले इब। भाभी, म्हारे घर में कती शांति थी, तेरी वजह तै मेरी माँ में अर मेरी बहू में खटपट रहण लाग गई आच्छी। ना जनक, मन्नै ऐसा कुछ ना करया। अच्छा, झूठ बोलै है? मेरे पे गलती होगी, मन्नै माफ कर दो। माफी तो तन्नै सारा गाम तै मांगणी पड़ेगी। मैं तो तन्नै किते मुंह दिखाण जोगा ना छोड़्या। बेबे शालू, हमने के बिगाड़ा था तेरा, जो तन्नै हमारा हंसता खेलता परिवार अच्छा ना लाग्या? हाँ, ए बहू, मन्नै तो सोनिया के बराबर मानी थी, अर तन्नै यो अच्छा ना करया। मैं तम सारे आगे हाथ जोड़ के माफी मांगू सूं, अर मैं तो नू कहूंगी कि हमने ऐसा कोई काम नहीं करना चाहिए जिससे किसी का घर टूटे, और जितना हमारे पे हो सके तो किसी का घर जोड़न की कोशिश करनी चाहिए। मन्नै माफ कर दियो। ए बेटी, किमे तेरी किमे मेरी, अपनी दोनों ही गलती थी जो इसकी बातां में आ गई। हाँ माँ, मैं भी इसकी बातां में आ गई थी।